के हाल चाल है? मैं बिल्कुल ठीक हूँ। बिल्कुल ठीक? हाँ, लेकिन ये बताइए, आप ऐसे क्यों पूछ रहे हैं? मैं यूं पूछ रहा हूँ। हाँ। कि मेरी छुट्टी पूरी हो गई। अच्छा। और मैं अब अपनी ड्यूटी पर चलूंगा। छुट्टी पूरी हो गई? और मेरे ते पाछे थोड़ा ठीक ठाक रहना। छुट्टी पूरी हो गई? छुट्टी पूरी होगी, मैं अपनी ड्यूटी पर जाऊंगा, लेकिन मेरे ते पाछे थोड़ी होशियार रहना, थोड़ा ठीक ठाक रहना। बड़ी जल्दी छुट्टी पूरी होगी? क्योंकि जमाना थोड़ा खराब है। अच्छा। हाँ। लेकिन पिया जी, मेरी बात सुन लीजिए। क्या सुनूं? अभी हमारे गोने को एक दो रोज हुए। अच्छा, फिर? हाँ। फिर अभी फिर क्या करूं? अभी मुझे अकेली को छोड़ करके जा रहे हो। अभी एक दो रोज हुए हैं। हाँ। फिर 6 महीने भी होंगे, फिर 6 साल भी होंगे, फिर 40-50 साल भी होंगे, फिर वो भी स्टेज आएगी कि मैं करूंगा यूं और तू करेगी यूं। यूं यूं क्या होता है? नहीं, जब 60, 70, 80 साल की उम्र पे जब तू जाएगी और मैं जाऊंगा, मैं खाट पे बैठा बैठा मैं गर्दन यूं करूंगा और तू यूं करेगी। पूरा एक्सपीरियंस है तुझे। और क्या? लेकिन पिया जी, हाँ। बात ऐसी है। कैसी है? कि मैं आपको नहीं जाने दूंगी। तू नहीं जाने देगी? नहीं। क्यों नहीं जाने देगी? अरे, अभी अभी से ड्यूटी पे जाके क्या करेगा? नहीं, तू क्या करवाएगी? मैं तो बहुत कुछ करवाऊंगी, रुक के तो देख। नहीं, के करवाएगी? और यूं बता, 2 दिन में के ना होया? कुछ ना हुआ। के ना होया? कुछ भी ना हुआ। के अधूरा रह गया? देख, गेहूं कटने आ रहे हैं, गेहूं कटने। गेहूं? गेहूं काटने पड़ेंगे तुझे। गेहूं सतीश गुजर अपने आप काट लेगा, लखपत गुजर अपने आप काट लेगा। देख पिया जी, मेरे पास ज्यादा टाइम तो है नहीं। अच्छा। और बात यही है कि मैं आपको नहीं जाने दूंगी। मेरे पास भी ज्यादा टाइम कोनी। अच्छा। 2, 3, 4 घंटे का सफर है, फिर ड्यूटी पर पहुंचना है। और सुन मेरी बात। हाँ। मेरे ते पाछे कैसे कैसे रहना है। कैसे कैसे? हाँ, ठीक ठाक रहिए। अच्छा। हाँ, कदे जमाने की नजर लगवा बैठे। कैसे कैसे रहूं? सुन मेरी बात। कहिए। आइए, बड़ी सुंदर धुन और बड़ी पुरानी रागनी। आइए, बड़ा नया अंदाज। इब जाऊंगा। और? और बड़ी जल्दी वापस आऊंगा। जल्दी? हाँ। कितनी जल्दी? बहुत जल्दी। बताइए एक बार। थोड़े से दिन। कितने दिन? सुन। हाँ। हो। रे गोरी, 6 महीने में आ ल्यूंगा। हेलो। हाँ। 6 महीने जाने भी है, कितने हो? 6 महीने? 6 महीने। 6 महीने कह दिए। 6 महीने न्यू गया रे न्यू आया। अजी तेरे लिए तो न्यू गए न्यू आए। मेरे जी तै पूछ के देख। और 6 महीने में 6 महीने कितने बड़े हो? 6 महीने में पूछ के के ले आऊंगा। क्या? सारा सामान लाऊंगा। कौन कौन सा? जो जो तन्ने चाहिए। अच्छा। हाँ। कहिए एक बार। हाँ। हाँ रे गोरी, 6 महीने में आ ल्यूंगा। अच्छा। तो होशियार रहना। ओ छोरा। मेरी भी सुन ले पिया जी। तू भी सुना दे। ओ बस आज, आज रुक जा ले, मान मेरा कहना। पिया आज, आज रुक जा ले, मान मेरा कहना। ओ 6 महीने में आ ल्यूंगा रे, 6 महीने में आ ल्यूंगा। नहीं। बड़ी होशियार रहना। पिया आज, आज रुक जा ले, मान मेरा कहना। पिया आज, आज रुक जा ले, मान मेरा कहना। और आदरणीय खड़कावास से समर सिंह जी, खरखड़ाबाद से आदरणीय अमर सिंह जी, जो इस रागणी पर खुश होकर के 500 रुपए दे रहे हैं, जो कह रहे हैं कि फौजी तू जा, फौजन ने हम अपने आप संभाल लेंगे। हाँ, ये तो कह रहे हैं, फौजी तू जा, हम अपने आप संभाल लेंगे। हाँ। फिर सोच लिए कहीं वही वाली हो, फौजी फौज में, पड़ोसी मौज में। अच्छा। सोच ले, हाँ। ना, चला जा बेशक। ईसा माड़ा काम मत ना करिए। तू चले जा बेशक। हाँ, सुने। हाँ। साजन क्यों मुखड़ा मोड़े, गोरी क्यों मेरे पाछे दौड़े। साजन क्यों मुखड़ा मोड़े, गोरी क्यों मेरे पाछे दौड़े। नखरे ते नाक सकोड़े पिया, नखरे ते नाक सकोड़े। मेरी काया में मेरी काया में ठंडक सी हो जब निगाह प्यार की जोड़े रे। मेरी काया में ठंडक सी हो जब निगाह प्यार की जोड़े। पिया जो काना ने तोड़े, हाँ। पिया जो काना ने तोड़े, वो ठीक नहीं कहना। पिया आज, आज रुक जा ले, मान मेरा कहना। पिया आज, आज रुक जा ले, मान मेरा कहना। यूं कह रही है, केवल आज, आज रुक जा। हाँ, बस आज रुक जा। आज, आज रुक जाऊं? हाँ। केवल आज की रात। फिर जा, 6 महीने की जगह 1 साल में आ लिए। मन्ने नहीं पता कि आज कौन सी लामणी बाकी रह रही है। वही तो बताऊंगी, लामणी के हो वैसे? हैं? हाँ। लामणी तन्ने ना बेरा? ना। हाँ, तन्ने क्यों बेरा? बता दे एक बार। हाँ, तन्ने क्यों बेरा? दूसरे देश ते आ रही है ना। बता तो सही के हो मैं लामणी। और ये 100 रुपए रमेश चिड़िया, ये मुंह दिखाई दे रहे हैं तेरे 100 रुपए। मैंने मुंह ढका ही ना तो मुंह दिखाई के देंगे। नहीं, नेक तो नेक ही होता है। ये मुंह दिखाई ना दे रहे, आँख साफ कर रहे हैं, मान जा तू। अच्छा। यहीं रुक जा। ये ले ले, बड्डे बड्डे ले। तू ले ले। आदरणीय हवलदार जगदीश संभावता साहब, हवलदार जगदीश संभावता इस रागनी पर खुश होकर के 1100 रुपए का सम्मान दे रहे हैं। एक बार जोरदार तालियां हो जाएं, जोरदार तालियां। आज की रात की बात है ना? हाँ। सरपंच साहब आ रहे हैं कत्तोपुर हांसी ते। अच्छा, फिर क्या करूं? आज की रात सरपंच साहब ने छोड़ दूंगा तेरे धोरे। देखियो कैसा पति है यो। हाँ? कैसा पति है? नहीं, तू आराम ते सोइए, सरपंच साहब पहरेदारी करेंगे तेरी। सोच ले कि मैं कुछ और कह दूंगी, मान जा मेरी बात। सुना। होया म्हारा तेरा मुलाजा। तेरे आधे अंग में साजा। होया म्हारा तेरा मुलाजा। तेरे आधे अंग में साजा। जाने का लगे तगाजा री, जाने का लगे तगाजा। मैं क्यों कर रहूं, क्यों कर रहूं एकली घर में, चल्या छोड़ मेरा राजा हो। क्यों कर रहूं एकली घर में, चल्या छोड़ मेरा राजा। जो भली बहू घर आजा री जो, क्या? भली बहू घर आजा। ओ जबर कुटुम का देना। पिया आज, आज रुक जा ले, मान मेरा कहना। पिया आज, आज रुक जा ले, मान मेरा कहना। ओ, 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 ओ। काफी लेट हो रहा हूँ। चलूं, चलूं, इधर रुक। देख कितनी सुंदर तेरी बहू, और छोड़ के 2 दिन में चल दिया। नहीं, वैसे ऐसे सौदा ने छोड़ के जाण का जी तो ना करे। फिर क्यों जावे? लेकिन क्या करे, मजबूरी है। मजबूरी, अच्छा। सारे काम करा दे। मजबूरी है। हाँ, तिवारी ने पूछ मजबूरी में कितने दिन पड़्या रहा। मेरी बात सुन ले। कितना इंतजार किया। सुन ले। सुना। ले मजा प्रेम के रस का। फिर दवा मिले ना दस का। ले मजा प्रेम के रस का। फिर दवा मिले ना दस का। दिन रात लग्या रह चस्का। पिया, दिन रात लग्या रह चस्का। वो बसे नहीं, वो बसे नहीं घर बार प्यार जड़े रह नहीं आपस का री। वो बसे नहीं घर बार प्यार जड़े रह नहीं आपस का। पिया मेरे नहीं है बस का, पिया मेरे नहीं है बस का। नौजवानी में दुख सहना, पिया आज आज रुक जा ले, मान मेरा कहना, पिया आज आज रुक जा ले, मान मेरा कहना। देखे किरणमयी, जब ड्यूटी जाऊंगा और फिर छुट्टी आऊंगा। अच्छा। इसे इसे नोट लाऊंगा। तो इसे इसे नोट तुझे यहीं मिल गए, ड्यूटी जानी कैंसिल कर दे। ना, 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 न्यू कह रहे हैं, ये नोट पकड़ और अपने घर रह। आदरणीय राजपाल पंच लोहाणा से। अच्छा। 500 पहले और 500 रुपए और। हाँ। 1000 रुपए से पार्टी का सम्मान। एक बार जोरदार तालियां हो जाए। और एक बार अपने मुख ते प्यार ते न्यू कह दे, न्यू कह, पिया जी जाओ। हेलो। तुम जाओ, मेरी चिंता ना करो। अच्छा, ऐसा कहूँ? हाँ। सुन मेरी बात। सुना। पिया जी। के बोली? मैं न्यू कह रही हूँ, तू बार बार डांस दिखा रहा है। हाँ। और मेरी आत्मा फूक रही है। हाँ? हाँ। वो तो मौका ना मिल रहा, ना तेरे पिछवाड़े जो तोड़ूंगा। मेरे? हाँ। ए, रहन दे। हाँ। मेरा पिछवाड़ा ना टूटा तेरे पे। सुने। हाँ। भेज दे मन्ने राजी राजी। ना भेजती। पाजी की घरआली बड़ी दिलेर होया करती। अच्छा। तेरे बरगी बुजदिल नहीं होया करती। कैसे कैसे भेजूं? सुने। कह दे। सुने। गोरी मुँह ते, गोरी मुँह ते, गोरी मुँह ते साजन कहिए। पिया मेरी गैल दुख सहिए। गोरी मुँह ते साजन कहिए। पिया मेरी गैल दुख सहिए। दुख में चरण पति के कहिए, दुख में चरण पति के कहिए। सुंदरलाल, गुरु चंद्रलाल, ख्याल करके खत जरूर गेरता रहिए। चंद्रलाल, ख्याल करके खत जरूर गेरता रहिए। किसे हीणे ने ना चाहिए। क्या? वो किसे हीणे ने ना चाहिए। क्या? एक जबर जंग